खैरपुर के मॉडल कोर्ट चाचे के कत्ल कंदड़ जवाबदार के उम्र कैद ऐं संदसि साथी जवाबदार के 5 साल कैद ऐं ॾंड जी सज़ा ॿुधाए छॾी। एसएस न्यूज़ के रिपोर्टर मोहसिन भट्टी मूजिब क्रिमिनल मॉडल ट्रायल कोर्ट के जज इस्लामुल हक आरआई की अदालत में कुंभ थाने की हद ॻोठ जुमो फ़कीर में नौजवान के अगवा वारे मामले ते कुहाड़े ने चाकुन जा वार करे भाइटे चाचे मोहम्मद मिठल मरी के कत्ल ऐं सोट मौलाबख्श मरी के ज़ख्मी करण वारे केस की ॿुधणी थी। ॿुधणी दौरान केस में जवाबदार ॼाणायल रियाज़ अली वल्द ग़ुलाम मोहम्मद मरी मथां ॾोहो साबित थियण ते अदालत खेसि उमिरि कैद ऐं 2 लख रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाई, जॾहिं त संदसि साथी जवाबदार ग़ुलाम फरीद वल्द ग़ुलाम मोहम्मद मरी के 5 साल कैद ऐं 10,000 रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाए सेंट्रल जेल खैरपुर मुंतक़िल करे छॾियो। नाज़रीन, वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो एसएस न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।